दिल म तोर मया ल मोर बर राखे रहिबे वो, प्रेम के बंधना ल मोर संग बांधे रहिबे वो। कइसे बंधना म बांधे रे, का तैं जादू चलाए ना। दिल म झरे हे तोर मया के मोती वो, जिया मोरो लागे नहीं कोनो कोती वो। दिल के भीतरी म राखे हों तोला मोर धड़कन बना के। दुरिहा झन होबे मोर दौना, मया मोहनी खवा के। आ संगी मया के मौसम आए हे, प्यार बरसाए बर बादर छाए हे। तो संगवारी हो, अभी जतना भी गाना सुने हो भैया के आवाज में, ये गाना मन के असली गायक नवीन भैया हरे, आज हमर बीच में हवे और गोठ बात करबो इखर मन संग और जानबो इखर पूरा बारे में। मैं आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, नवीन भैया ह गाना गाए के अलावा संगीतकार हे, गीतकार हे, बड़ सुग्घर सुग्घर गाना भी लिखे हुए हे और कई ऐसे सुपरहिट गीत हे जेला आप मन सुनत हो, जैसे बारामासी के जो गाना ला भैया लिखे रहिस हे, संगीत दे रहिस हे, ओखर अलावा भी अनगिनत गाना हे। तो हमन ह चर्चा करबो, पूरा आप मन ला जाने बर मिलही भैया के बारे में। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ युवा गायक, संगीतकार, गीतकार नवीन साहू से। भैया, सबले पहले तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में, जय जोहार है। बहुत बहुत, बहुत धन्यवाद भैया। जी, आप मन अपन बारे में पहली बताते हो, कहात रहे मैं कि आप मन के जो है पढ़ाई लिखाई, कहाँ रहना होथे, कहाँ जन्म होए आप मन के, थोड़ा अपन बारे में बताते हो। मोर जन्म स्थान तो रायपुर ही हरे। हमर मन के गांव आरंग के पास है, गांव के नाम है कोसम खुड्डा। पर हमन पूरा फैमिली, मम्मी पापा, मोर भाई, मैं, सब हमन यहीं रायपुर में ही रहिथन, मोर बचपन से ही। और मोर स्कूलिंग, मतलब मैं अपन 12th के पढ़ाई करे हूँ प्रोफेसर जयनारायण पांडे स्कूल से। और मोर संगीत में मैं पढ़ाई करे हूँ ओकर बाद, 12वीं के बाद, तो मोर वो पढ़ाई होइस हवे कमला देवी संगीत महाविद्यालय से, और ओकर बाद फिर संगीत के याद रहे। जी, जी। जी। तो आप मन के जन्म पूरा, मतलब बचपन पूरा शहर में ही, रायपुर में ही बीते हे? जी, जी, मोर पूरा जन्म से लेके अभी तक पूरा रायपुर में ही जी। सब चीज होए हे। आप मन अतना सुघर सुघर गाना लिखे हो, गाए हो, संगीत दे हो, तो आप मन के ये गीत संगीत के प्रति जो है रुचि का बचपन से रहिस हे कि आप मन ला कोखरो संगत मिलिस हे तब अब ऐसे होइस हे, कैसे शुरुआत होए रहिस हे गीत संगीत के जो है सफर ह? गीत संगीत के शुरुआत दरअसल ऐसे है कि मैं बचपन से ही अपन घर में गीत संगीत सुनत रहे हूँ। पापा मन, हमर मन के जो ओकर ग्रुप रहिस हे, ओमा मन हारमोनियम वगैरह बजाए पापा ह, नवधा रामायण वगैरह मैं बचपन से सुनत रहे हूँ। तो मोर सुने के और सीखे के शुरुआत तो वहीं से हो गई रहिस हे। जी। और ओकर बाद फिर मैं एकदम शुरू से मोर ऐसे नहीं रहिस हे कि संगीत में ही आगे बढ़ना है, ऐसे वाला, यही ला करियर चूज करना है। पर कुछ समय बाद जैसे मैं आठवीं नौवीं क्लास में आया हूँ तो मोर रुचि कुछ ज़्यादा बढ़ती गइस ए क्षेत्र में। तो वहाँ से फिर मोर शुरुआत होइस हे हिंदी गाना और हर प्रकार के गाना जो मोला अच्छा लगे मैं वो गाना सुनाऊँ और गाऊँ। फिर मैं पढ़ाई भी संगीत में ही करे हूँ और 12वीं के बाद मोर लाइव प्रोग्राम के स्टार्ट, मतलब शुरू करे हूँ मैं लाइव प्रोग्राम, स्टेज परफॉर्मेंस। ओकर बाद फिर एल्बम वगैरह में, लॉकडाउन जब होइस तो एल्बम इंडस्ट्री में कदम रखे हन। ओकर बाद फिर धीरे धीरे अभी तक वही चलत हे भाई। जी बिल्कुल, आप मन के जितना भी अभी गाना सुनथन भैया, कुछ कुछ बात करन, कोनो कोती, दिल म तोर मया और बारामासी आप मन लिखे हो, इतना सुपर डुपर हिट गाना, लगातार आप मन सुपर हिट गाना जो है लावत जात हो जनता मन के बीच में। जैसे बात करबो शुरुआती गाना के, तो सबसे पहले आप मन के शुरुआती गाना कौन से रहिस हे? जैसे चाहे वो लिखे रहे हो या फिर संगीत के या फिर आप मन के आवाज़ में रहिस, कौन सा वो पहली गाना रहिस हे? मोर पहला गाना रहिस हे, जेला मैं गाए रहे हूँ, वो कंपोज करे रहे हूँ, मतलब म्यूजिक डायरेक्शन करे रहे हूँ। वो मोर गाना रहिस हे, आ संगी मया के मौसम आए हे। बहुत चलिस भैया, हो गया। हाँ, वो समय बहुत ज़्यादा प्यार मिलिस वो गाना ला। आ संगी मया के मौसम, मया के मौसम वो गाना के नाम रहिस हे, और ओला गाए रहिस मोर साथ कंचन जोशी जी, और मैं गाए रहे हूँ, और कंपोज मैं ही करे रहे हूँ। लिखे वाला आशीष सिंह ठाकुर भैया रहिस हे। जी। तो आप मन के पहली गाना रहिस, कौन से सन में निकाले रहे हो? ये ह 2019 में आए रहिस हे, दरअसल मोला याद नहीं, 2019 या 20 में आए रहिस हे, सितंबर महीना में। तो वही, जी। तो वो गाना थोड़ा सुना देते हो, कहात रहे, ओकर बाद गोठ बात शुरू के जारी रहितिस, कहात रहे। बिल्कुल, बिल्कुल। जी। तोर मोर कहानी संगी, मया के बंधना, बन के पीरित तैं आजा मोर अंगना। आ संगी मया के मौसम आए हे, प्यार बरसाए बर बादर छाए हे, आ संगी मया के मौसम आए हे। प्यार बरसाए बर बादर छाए हे। बहुत सुघर भैया। एकर पहले आप मन बतात रहे हो कि स्टेज परफॉर्मेंस आप मन देते रहे हो। हाँ। तो स्टेज परफॉर्मेंस आप मन, मतलब खुद के, मतलब जात रहे हो कार्यक्रम रहिस हे कि ककरो साथ दोस्त यार मन के साथ जात रहे हो, कैसे रहिस हो? शुरुआत तो दोस्त यार मन साथ ही होइस हवे। ओकर बाद का है कि खुद से भी प्रोग्राम, मतलब हिंदी प्रोग्राम करन हमन ह, हिंदी अनप्लग। मैं का है कि इंस्ट्रूमेंट प्ले करता हूँ, गिटार, कीबोर्ड, ये सब बजाता हूँ मैं ह। तो मैं गिटार बजा के अपन करत रहा हूँ। ओकर बाद फिर सब दोस्त यार मन के मिलना जुलना, एक ग्रुप बना के फिर हमन ऐसे करते रहेन। अभी भी करथन रायपुर और जहाँ भी सीजन में काम रहिथे उस टाइप के। अभी भी मतलब अभी छत्तीसगढ़ी मिक्सर चलत होही, हिंदी? हाँ, छत्तीसगढ़ी प्रोग्राम तो सीजन में करथन, छत्तीसगढ़ी वाला प्रोग्राम भी करथन, पर ओकर अलावा हिंदी प्रोग्राम भी हमन करथन। अच्छा। जी। का नाम से चलथे भैया? ऐसा तो कोई नाम नहीं है, मतलब फ्रीलांस ही करथन सब झन। अच्छा। ग्रुप के ऐसा कुछ डिसाइड अभी तक नहीं करे हन। जी, जी। तो आप मन ऐसे कौन से सिंगर है तेला आप मन आदर्श मानते हो, ये क्षेत्र में आप मन कदम रखे हुए? एक नहीं, ऐसे बहुत सारा सिंगर है जेकर मन के ला सुन सुन के ही सीखथन। वो हिंदी में भी है, छत्तीसगढ़ी में भी है, यहाँ तक कि एक नाम मैं नहीं ले सकूँ, ऐसे है वह। बाकी अगर मोर पसंदीदा गायक मन में, अगर मोर जो पसंदीदा है, ओला मोला मोहम्मद रफ़ी साहब बहुत पसंद है, किशोर कुमार जी बहुत पसंद है और जगजीत सिंह जी है हिंदी गाना मन में। सुरेश वाडेकर जी है और भी बहुत, मेहदी हसन साहब, ये सब। और छत्तीसगढ़ी इसमें एमा सबसे ज़्यादा जैसे कि मोला जेकर आवाज़ एकदम अलग लगथे, जी। गोरेलाल बर्मन जी है, नीलकमल वैष्णव जी, सुनील सोनी जी है, भैया मन है, अनुराग भैया है, विवेक भैया है, सबसे बहुत कुछ सीखे ल मिल जाथे। जी, जी। ओमन ला सुन के ओकर मन साथ रह रह के। बिल्कुल, अब आप मन के जो है गाना भी सुन सुन के अब युवा पीढ़ी भी जो है कहीं ना कहीं आप मन के गाना सुन के अभी ओमन ह चाहत होही कि आप भैया जैसे गातेन ऐसे करके, काबर कि आप मन भी बहुत अकन सुपरहिट गाना गाए हो भाई। दिल म तोर मया ला, वो भी गाना बहुत चले हे, हाँ। अभी भी चलत हे, तो ओला थोड़ा सुनाते कहत रहेंव, फिर अउ गोठ बात करतेन भैया। बिल्कुल, बिल्कुल। दिल म तोर मया ला मोर बर राखे रहिबे वो, प्रेम के बंधना ला मोर संग बांधे रहिबे वो। मोर अगोरा करबे, मोर दुल्हिन तोला बनाहूँ, बिहा के बेरा लगन मा तोला बिहा के मैं ले जाहूँ। दिल म तोर मया ला मोर बर राखे रहिबे वो, प्रेम के बंधना ला मोर संग बांधे रहिबे वो। क्या बात है, बहुत सुघर भैया। ज्यादातर गाना आप मन के मया पीरित वाला सुने बर मिले, का बात है? उमर ही वइसने है अभी। मया के अभी उमर चलत हे। हाँ, बिल्कुल। वो तो जीवन भर चलत रही। जीवन भर चलथे, बिल्कुल। अंतिम सांस तक वो मया छूटे नहीं, ये तो सही बात है भैया। तो अभी तक जैसे हमन बात करबो भैया, कतेकन आप मन के आवाज में गाना अभी रिकॉर्डिंग हो चुके होही? ऐसे तो याद नहीं मोला, काकि बहुत सारा गाना ऐसे जेमन रिकॉर्डिंग हो गए हे और दे भी देहन, पर वो रिलीज नहीं हुए हैं। वो प्रोड्यूसर मन के हाथ में होथे, कुछ कारण से रिलीज नहीं हुए। मोर जितना भी गाना है, ओला भी मैं बता नहीं पाऊँ का का है। बाकी मोर जितना भी गाना है, कुछु कुछु, कोनो कोती, अभी जेला भी गाए हूँ मैं, आ संगी मया के मौसम आए हे, दिल म तोरे, यही सब है। और कैसे बंधना म बांधे एक सिंदूर मूवी में आए रहिस, ये सब। जी, वो भी बहुत चलिस भाई। बिल्कुल, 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 बिल्कुल। तो अभी आंकड़ा ऐसे आप मन ला याद नहीं है, कतना आंकड़ा याद नहीं है जी। अच्छा, तो गाना तो आप मन हा गात हव, ओखर अलावा भी बहुत अकन गाना लिखे भी हो आप मन हा, और कंपोज भी करे हो, तो ओखरो बारे में बताओ, कौन कौन सा गाना ला आप मन लिखे हो और संगीत जो दे हो, ओखरो बारे में बताओ आप मन। मोर लगभग जितना गाना मैं गाए हूँ, वो सब मोर ही लिखे कंपोज करे हरे। दिल म तोर मया वाला गाना ला अशोक तिवारी अंकल लिखे रहिस हवे। और जैसे जो गाना मतलब मैं नहीं गाया हूँ, पर वो मोर लिखे हुए हरे और कंपोज किए हुए हरे, जैसे कि सुनील भैया गाए रहिस हवे बारामासी, वो गाना हा मोरे लिखे, मोरे कंपोज करे हरे। और अनुराग भैया के गाना बहुत ज़्यादा चर्चित हवे, ए चंदा करके, ओला मैं कंपोज करे रहे हूँ, वो मोरे बनाए गाना है जी। जी, आप मन हा लिखे रहो, कंपोज करे रहो, तो जब गाना सुपर डुपर हिट होइस हे, तो आप भी गायक हो, तो कहीं ना कहीं मन में एक आध बार ऐसे आइस हे कि नहीं, काश मैं गा रहितों तो मोर आवाज में वो सुपर डुपर हिट हो रहितिस, तब वो अच्छा लगतिस, ऐसे करके? नहीं, ऐसे तो बिल्कुल लगथे कि हो सकथे ये गाना में मोला गाना रहिस हवय कि मन तो सबके रहिथे जो, पर वो ये जितना भी गाना मैं बताया हूँ, जेला मैं नहीं गाया हूँ, ओला मैं भैया मन के लिए ही बनाए रहे हूँ, या जो सिंगर भी गाथे, वो सिंगर के लिए बनाए रहे हूँ। अच्छा। और वो गाना ऐसे नहीं कि मोला ओकर मैं कोई सिंगर से गवात हूँ, तो सीधी सी बात है कि मोला पूरा सेटिस्फैक्शन है वो भैया मन जैसे गाए हो गाना ला, और बहुत अच्छा मोला एक एज ए कंपोजर पूरा संतुष्ट हूँ उस चीज़ से। जी। जी। जी, जी। भैया, वो कुछू कुछू वाला गाना भी अभी बहुत चलत हे, इंस्टाग्राम में हमन देखत, बहुत रील बनत हे, थोड़ा गुनगुनाते हो का कहत रहे हो? बिल्कुल, बिल्कुल। ओकर लाइन एक बहुत ही हिट होए हवय, जी। जो वहीं से मैं शुरू करता हूँ। दिल के भितरी म राखे हों तोला, मोर धड़कन बना के। दुरिहा झन होबे मोर दौना, मया मोहनी खवा के। रात दिन मोहनी मोला तोर पीछू ओ, जान जिनगी ला तोर नाव करहूँ ओ। नैना तोर कहिथे मोला कुछु कुछु ओ, नैना तोर कहिथे मोला कुछु कुछु ओ। क्या बात, बहुत सुघर, बहुत सुघर भैया। बारामासी गीत जो है अभी हमन ह सुनथन, ओला आप मन लिखे हुए हो। जी। जब रचना करे हो तो का चलत रहिस आप मन के मन में? बारामासी गीत के कहानी ऐसे हरे कि हिमांशु वीडियो वर्ल्ड में वो गाना गे हे, वो हिमांशु के ही गाना हरे वो। हिमांशु एक टाइटल सोचे रहिस हे बारामासी करके, हिमांशु यादव ह। तो मोला बोले रहिस हे कि भैया बारामासी टाइटल से गाना बनाना है। तो मैं फिर शुरू में ध्यान नहीं देंव, मोला लगिस कि बारामासी गीत बनाना है। तो मैं बोला, वैसे तो मैं कभी करे नहीं हूँ, तो हो सकता है मोर से अच्छा से नहीं होही। फिर मोला बताइस कि नहीं, बारामासी टाइटल से एक रोमांटिक गाना बनाना है। तो फिर मैं फिर सोचे हूँ वही, बारामासी से कैसे कैसे करके किए जा सकते। तो मोर दिमाग में पहले आइस कि एक होथे ना कि सबसे बड़ी उपाधि दे देना कोई ला। तो एक होइस कि तहीं मोर जिंदगी के तीरथ काशी वो, सुरता सताही मोला बारामासी वो। थोड़ा खूबसूरती के भी तारीफ कर दो कि मीठ झरना जैसे तोर हाँसी वो, सुरता सताही मोला बारामासी। बस इसी तरीके से फिर वो चालू होइस अउ वो गाना बनिस हवय। बहुत चलिस भाई, अभी भी बिल्कुल, चलथे वो बिल्कुल, गाना, बिल्कुल। हाँ। अतना कन अपन गाना लिखे हो, तो गाना मन ला लिखे में, तैयार करे में कतेक समय लग जाथे? वो ऐसे कोई ओकर समय कोई रहे नहीं। कभी कभी ऐसे होथे कि कोई गाना हा आधा घंटा, 1 घंटा में बन गे, 15-20 मिनट में ही लिखा गे। कई गाना ऐसे जेला आप एक एक महीना, दो दो महीना तक सोचत रहू, तभो ले लिखा तो जाही, लेकिन ओमा सेटिस्फैक्शन नहीं रहे, संतोष नहीं रहे कि ये हो गे, फिर भी लगही कि अरे कुछ अउ हो सकथे, कुछ अउ हो सकथे। अब मोर जितना भी गाना है, चाहे मैं ओला गाऊँ या ना गाऊँ, मोर बनाए हुए, मैं लिखता हूँ या लिखवाता हूँ किसी से भी, तो जो डबिंग के डेट रहिथे, जिस दिन वो गाना रिकॉर्ड होने वाला रहिथे कोई सिंगर के आवाज़ में, मैं गाना, वो दिन तक वो गाना आखिरी लिखाथे। अच्छा। वो दिन तक लिखाथे, वो समय तक। मोर बहुत सारा गाना जो स्टूडियो में जब रिकॉर्ड होना है, ओकर से पहली तक वो गाना लिखाए हुए, वो गाना फाइनल तक, ऐसे टाइप के। और सिर्फ मोर नहीं, सभी कलाकार मन वैसे ही बहुत मेहनत करथे, तो वो वैसे किए जाथन जरूर। जी, जी। तो अभी जैसे आप मन हा संगीतकार भी हो, आप मन कंपोज करथो, तो कहीं ना कहीं हमन देखथन अभी संगीतकार मन के जो है नाम ह आगे नहीं आ पाए, संगीतकार गीतकार मन के। जी। कहीं आप गायक हो तो गायक ला कम से कम लोगन मन जान डरथे, बिल्कुल, बिल्कुल। लेकिन संगीतकार गीतकार मन थोड़ा पर्दा के पीछे हो जाथे, तो ओमन ला लोगन मन ह ज्यादा जान नहीं पाए। तो का कहना चाहो आप मन ला कि एक संगीतकार और गीतकार मन ला जो तवज्जो मिलना चाहिए, जो मन ला आर्थिक लाभ मिलना चाहिए, चाहे वो लोगन मन के बीच में हो, चाहे सरकार मन के तरफ से, तो का लगथे आप मन ला, का होना चाहिए? दरअसल बात एक आप जो पूछे हो कि बहुत सारे संगीतकार गीतकार मन ला नाम उतना नहीं मिल पाए। ये सिर्फ संगीतकार गीतकार मन के साथ नहीं है। जैसे कि आप आर्थिक की बात करे हो, तो जेकर जितना अच्छा नाम है, जितना बड़े नाम है, ओकर उतना अच्छा दाम है। जिसका नेम फेम ज़्यादा जितना है, ओकर अच्छा इनकम भी ओकर बहुत अच्छा है। बहुत सारे कलाकार ऐसे हैं जेकर मन के नाम उतना ज़्यादा चर्चित नहीं हुए हैं, पर ओमन बहुत ज़्यादा गुणी हैं, बहुत ज़्यादा टैलेंटेड है, कई समय से संगीत के सेवा करत हे। जी। संगीत ला अपन पूरा जीवन दे दे हे। तो ओकर मन के उतना ज़्यादा नाम अउ चर्चित नहीं रहे करके ओकर मन के उतना ज़्यादा इनकम भी नहीं हो पाए। जी। तो ये एक ओकर मन के लिए बहुत बड़ा, मतलब, दुखदाई रहिथे। और संगीतकार मन के साथ तो ये चीज़ है, संगीतकार गीतकार मन के साथ कि ओमन हा गाना ला बनाए रहिथे, पर वो चीज़ ओकर मन के नाम सामने नहीं आ पाए। पर आज के डेट में ऐसे है कि कुछ जैसे कि हमारा जो, मतलब, भैया मन ही है या कोई भी है, जेमन अगर वो गाना ला गात हे, तो ओमन बाकायदा स्टेज में नाम लेके गाथे कि मैं गाना ला गात हूँ, लेकिन ये गाना ला बनाने वाला ये हरे, ओकर लिखे ये हरे। और मोर साथ ऐसे भी होए हे कि मैं जैसे स्टेज में रहे भी हूँ भैया मन के साथ, जैसे अनुराग भैया है, सुनील भैया है, तो ये मन मोला मंच में बुला के जनता के बीच परिचय करवाथे। परिचय करवाए हे कि हमर जो गाना है, जेला आप मन सुने हो, एला नवीन लिखे है, नवीन बनाए है, ऐसे करके मोला तो ये चीज़ अच्छा लगथे। और ये चीज़ सभी कला, मतलब मैं अगर खुद का कोई गाना ला गाहूँ तो मोला, मैं जरूर ऐसे करूँ मंच में। और जितना भी कलाकार है, जरूर ऐसा करना चाहिए, मतलब कि संगीतकार के नाम एक बार अगर वो चर्चित गाना है, वो गाना से एक नया है मिला है, तो बिल्कुल करना चाहिए वो चीज़। जी। सरकार से तो बहुत कुछ कलाकार मन ला उम्मीद रहिथे। सबसे पहला बात ये है कि मोला जैसे लगथे कि हमर यहाँ ऐसा सुनने में आया है कि भारत के ही नहीं, पूरे एशिया के सबसे बड़े संगीत विश्वविद्यालय हमर राज्य में है। ओकर नाम है इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय खैरागढ़, जी। जो हमर यहाँ सबसे बड़े हवय, ऐसे माना जाथे। पर हमर राज्य के सरकारी स्कूल मन में ही संगीत शिक्षक के पद नहीं है, जो होना चाहिए, जेकर से बहुत सारे कलाकार मन ला एक रोजगार मिल जाही। सभी जो मतलब वर्ग के कलाकार मन है, चाहे वो गायन करने वाला हो या चाहे वादन करने वाला हो, हर साल हजारों के तादाद में मतलब बच्चा मन पास होथे, स्टूडेंट पास होथे यूनिवर्सिटी से, हमर खुद के कॉलेज से 1100-1200, 1500 हर साल पास होथे। और पोस्ट आथे सेंट्रल गवर्नमेंट से, तो ओमा भी बहुत कम पोस्ट आथे, वो भी 3 साल, 4 साल, 5 साल में एक बार। और राज्य स्तरीय अगर ये चीज़ हो गए, तो बहुत से स्टूडेंट मन ला वो चीज़ के लाभ मिल जाही। बिल्कुल, बिल्कुल। जी, जी। सही बात ला अपन बात बोले हो आप मन। जी। एक आध ठन अउ गाना सुनाते हो, कहत रहे हो भैया, फिर अउ गोठ बात करते हैं। दिल म झरे हे तोर मया के मोती वो, दिल म झरे हे तोर मया के मोती वो, जिया मोरो लागे नहीं कोनो कोती वो, मन मोरो भागे रानी एती ओती वो, जिया मोरो लागे नहीं कोनो कोती वो, मन मोरो भागे रानी एती ओती वो। बहुत सुघर भैया, ऐसे लगथे आप मन के आवाज में गाना सुनते रहन करके। आप मन अपन परिवार के बारे में थोड़ा हमर दर्शक मन ला बताते हो भैया, काबर कि आप मन के अतना सुघर सुघर गाना है, सुपरहिट गाना है कई ठन है, तो जनता मन ये भी जानना चाहत होही कि नवीन भैया कहाँ, मतलब के परिवार में कौन कौन होही, शादी होए हे कि नहीं होए हे, अउ का काम बूता करत होही, इसे करके, तो ओकरो बारे में थोड़ा चर्चा करते हो भैया। मोर परिवार में अभी पापा है, मम्मी है, मैं हाँ, मोर छोटे भाई है। और शादी अभी तो मोर नहीं होए हे, जी। होही तब वो जरूर पता चलही। जी। और हमर रायपुर में ही रहिथन, हमर गांव आरंग के पास है, हमर गांव के नाम है कोसमखुटा। जी, जी। और रहना बसना, शिक्षा दीक्षा मोर पूरा रायपुर में होए हे। जी। तो अभी भैया आप मन गाना गात हो, अभी संगीत के क्षेत्र से आप मन के जुड़ाव है, तो ओखर अलावा का आप मन के काम बूता चलथे, ओला बता देते कहत हे। मैं एल्बम फिल्म में काम करे के अलावा मोर लाइव प्रोग्राम के काम करता हूँ और मैं एक प्राइवेट संस्था में संगीत शिक्षक के रूप में कार्यरत हूँ, जो मैं बहुत पहले से करत हूँ। मैं पहले तो ऐसे होम ट्यूशन दूँ बच्चा मन ला संगीत के, और मोला वो बहुत पसंद है। और आगे चल के भी मोर एक ये है कि ये सब करे के बाद भी एक अच्छा से इंस्टीट्यूट, जो बच्चा मन, जैसे बहुत से बच्चा मन ला सीखे के मौका नहीं मिल पाए, तो उनकर मन के एक अच्छा तरीके से ऑडिशन वगैरह लेके जो सही में सीखे के प्रति इच्छुक हेवय, और तो ओकर मन के साथ लेके मैं ह कुछ करना चाहूँ और काम भी आगे ओकर मन साथ करना चाहूँ, एक टीम बना के। जी, जी। जी। तो अभी आने वाला समय में कौन कौन सा, कैसन टाइप के अभी नवा नवा गाना लाने वाला हो आप मन भैया? मोर बहुत सारा गाना रिकॉर्डिंग हो चुके हैं और आने वाला है अभी, और हाल ही में आही गाना मन, कुछ दिन में, हफ्ता, 10 दिन, 15 दिन में लगातार गाना है अभी। चलो, ठीक भैया, आप मन के वो सब गाना के इंतजार ही हमन ला और दर्शक मन ला भी रही। अब विदा लेते हैं, कहत हैं दर्शक मन से, आप मन अतेकन गाना गाए हो, तो एक आध ठन ऐसे कोई गाना आप मन ला एकदम प्रिय होही, दिल के करीब होही, जेला अउ गुनगुनाना चाहो आप मन हा, छूट गए होही तेन ला। जी, जी, एक गाना है जो मोला बहुत पसंद है। कैसे बंधना म बांधे रे, का तैं जादू चलाए ना। संझा दिन रात तोरे सुरता आए ना, कैसे बंधना म बांधे रे, का तैं जादू चलाए ना। बहुत सुघर भैया। आखिरी में बारहमासी ल घलोक सुन लेतेन, का कहत रहेव भैया, आप मन लिखे रहेव, कंपोज करे रहेव, भले आप मन के आवाज नहीं रहिस हे, लेकिन वो गाना एकदम लोगन मन के दिलो दिमाग में आज भी बसे हुए हे। हाँ, तहीं मोर जिनगी के तीरथ कांसी वो, तहीं मोर जिनगी के तीरथ कांसी वो, सुरता सताही मोला बारहमासी वो, नींद नइ आही मोला बारहमासी वो। बहुत सुघर भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन के। जाए के बेरा में अउ कुछ आप मन के संदेश होही आप मन के चाहने वाला मन के लिए? संदेश बस यही है कि जतना मोर नया से नया गाना आवत हे, ओमन ला सुनव, बहुत ज़्यादा प्यार दव। आप मन सुनहू तभे जाके गाना मन बगरथे। और अभी लगातार गाना है, आप लगातार मोर गाना मन ला सुन सकथव। और जतना भी गाना मन ला अभी तक जिस तरह से मया दे हव, मतलब मैं जितना गाना गा हूँ, जितना बना हूँ, ओमा से अगर मैं 10 करे हूँ तो आप मन आठ ला बहुत ज़्यादा मया दे हव। तो लगातार जो भी गाना आत हे, ओला ऐसे ही मया ला बरकरार रखव अपन। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन के। तो संगवारी हो, ये रहिन हमारे बीच में नवीन साहू भैया, जोन मन हा गायक हे, संगीतकार हे, गीतकार हे, और आने वाला समय में भी बहुत इखर मन के अच्छा अच्छा गाना आने वाला है। तो बिल्कुल आप मन सुनहू गाना ला, और एखर साथ अब ये वीडियो ला, इंटरव्यू ला आखिरी करथन हमन हा। और कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ। मिलथन नवा कलाकार के संग में, देखत रहो आप मन हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।